अॼु खां चालीह साल अॻु मुल्क अंदरि जिते जिते बि पीटी वी जी नशरियात हलंदी हुई रस्ता वीरान थी वेंदा हुआ माण्हू सॼो सॼो हफ़्तो पीटी वी ते नशर थींदड़ु शाहकार ड्रामा सीरियल दीवारे जो इंतज़ारु कंदा हुआ हूअं त अब्दुल कादिर जुणेजे जे लिखियल हारून रिंद जे प्रोड्यूस कयल उन यादिगार ड्रामा सीरियल में नूर मोहम्मद लाशारी अनवर सोलंगी फरीद नवाज़ बलोच शहज़ादी कुर्बान जीलानी ऐं शहबाज़ दुरानी जड़न महान अदाकारनि पंहिंजे कैरियर जी सभ खां बहितरीन अदाकारी कई पर सिंध जे आशिक़ु अदाकार मंसूर बलोच हाशिम नाले उन मुड़ुसु माण्हूअ जो जंहिं रीति किरदारु निभायो ईअं हो ॼण उहो हाशिम सिंध जे कंहिं ॻोठ जो को हक़ीक़ी किरदारु हुजे छोड़ी ड्रामा सीरियल दीवारे जी शानदार कामयाबीअ ते केतिरनि सिंधी तोड़े उर्दु अख़बारुनि ख़ासि इशा शाया कयूं दीवारे में मंसूर बलोच हीरो जो किरदारु कयो त बाद में नूरुल उदाशाह जी लिखियल ड्रामा सीरियल जंगल में वरी हू मेहराण ख़ान नाले हिकु ज़ालिम वॾेरे जे रूप में नज़र आयो उन मनफ़ी किरदार सां मंसूर बलोच पंहिंजी शानदार अदाकारीअ वसीले ख़ूबु निभायो पाकिस्डेंस माणींदड़सूर बलोच सन उणिवीह सौ चालीह में तॾोके ज़िले नवाबशाह ऐं हाणोके ज़िले शहीद बेनज़ीराबाद भर सां बुछेरी जे हिकु ॻोठु अब्दुला लुंड में जनमु वरितो मंसूर बलोच न रॻो केतिरनि सिंधी तोड़े उर्दु ड्रामनि पर अणगणियुनि फिल्मुनि में बि कमु कयो मंसूर बलोच जी सिंधी फिल्मुनि में तुहिंजियूं ॻाल्हियूं सजणु शहीद परूचांडियो ऐं ॿियूं शामिलु आहिनि जॾहिं त हुन पंजाबी फिल्मुनि में कमु कयो मंसूर बलोच जो असुलु नालो सिकंदर बेग लुंड बलोच हो पर फन जी दुनिया में खेसि मंसूर बलोच जे नाले सां यादि कयो वञे थो हुनर रॻो हिकु बहितरीनु अदाकारु हो पर राज बिरादरीअ जो चङो मुड़ुसु पिणु हो ऐं बिरादरीअ सां गॾु इलाइक़े जे माण्हुनि जा करे सरचाओ ऐं परचाउ पिणु हो

पढ़ंदड़ लतीफ़ खे ॾाढो पढ़ी भिटाई जे रिसाले खे उनजो पारखू हो भिटाई जा सुठा सुठा बेत ॿुधाईंदो हुओ ऐं उनजी माना कढंदो हुओ भिटाई जे बेतनि जा घोट वारनि खे ॿुधाईंदो हुओ उते टी पी टी वी ते बाक़ाइदी सां ॿुधाईंदो हुओ बाबा जो हिकिड़ो ड्रामो हो जंगल जेको हींअर मां घर वारनि जे खां ॿुधा पियो या हीअं ॾिसां पियो उनजो बाबा उन में बाबा जो नालो हो मेहरान खान उनखां पोइ बाबा खे हिकिड़ी दिलि ख़्वाहिश हो त मूंखे पुटु थिए त मां हुनजो नालो महिर ख़ान रखां मंसूर बलोच जे वारसनि मूजिबि आख़िरी ॾिहाड़नि में हू लाहौर फिल्म इंडस्ट्रीज़ वारनि खां कुझु सबबनि जे करे कावड़ जी ॻोठु हलियो आयो हो ऐं खेसि परचाइण लाइ लाहौर खां हिकु जथो મેડે મંતાલા પોતો મંસૂર બલોજ સિંધ જી રવાયત કે માંડ નીંદે સાણન બીહર લાહોર વયો એ ઠીક 8 ધન ખા પોએ યાની ટીમ 1994 તે ઉછતો લાડાણો કરે વયો સદસ મોત ઉછતો કીં થયો એ અજી તાઈ ગુજ બનેલા હે મંસૂર બલોજ જો પોસ્ટમોર્ટમ લાહોર મે ગય વયો જેની રિપોર્ટ વારસન કે ન દની વઈ ફક્ત યો બધાય વયો તો કેસ દિલ જો દોરો પયો હો संदसि मड़ खे अदाकारु मुस्तफ़ा कुरेशी खणाए आयो ॿिए तरफ़ संदसि मड़ खे गुसल ॾींदड़नि हिकु ॻुझे राज़ तां परदो खयों त संदसि मथे जे पोएं पासे खां रत हली रहियो हो ममूस सिद्दीकी जो बयानु तव्हां पढ़ियो हूंदो ॾिठो हूंदो मनसूर बलोच जो पोस्टमार्टम छोकिरो हुयो मंसूर बलोच खे जेको आहे सो मौत जांच थियणु खपे किथे मनसूर बलोच खे क़तलु त न कयो सिद्दीकी अख़बार तव्हां वटि उन दौर जा उन दौर जा हाणे अख़बार ई हुआ त ॿियो न त डी सी ओ या डी सी नवाबशा खे चए त सरकारी सतह ते सालियाना इहो मंज़ूरी ॾेई छॾे त मंसूर बलोच जो जेको असां नवाबशाह में वरसी थिए इहा जेकॾहिं मंज़ूरी आहिनि ॾेई छॾियो ऐं सरकारी सतह ते रजिस्ट्रेशन थी वियो न, न।, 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 न।